जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सबके बहुत बहुत स्वागत हे मोर नया ब्लॉग में संगवारी हो। तो आप मन कैसे हो? आशा करत हूँ कि आप मन बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। अब एकदम हमन भी स्वस्थ हो, मस्त हन। स्वस्थ मस्त नहीं हो संगवारी हो, थोड़ा सा सर्दी खांसी रखे हे। और आज हमन आए हन घर संगवारी हो, आज संडे हे। और हमन आज घर आए हन, कल के आए रहे शनिवार के, तो शाम हो गइस हे, तो मैं ब्लॉग नहीं बना पाए रहे। और इतनी मैं अभी करत हूँ इंडक्शन में थोड़ा सा गुनगुना पानी पिए बर। आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। ते माँ बैठे हे ते। माँ हे ती बुता करत हे संगवारी हो। दे करे बा कपड़ा बांधे। तो संगवारी हो, एती काम बुता के डिस्कशन चलत रहिस हवय, पति देव अउ मिस्त्री करके बातचीत चलत रहिस हवय संगवारी हो। ये देख सकथो, अउ बाद में दीदी भी रहिस हवय करा। ओए, मिठाई से रे, चाबी हरे। आई? अब एती संगवारी हो, एहा कोठा ए, एला फोड़िस हे संगवारी हो, ताकि एमा के ईटा ल यूज कर सकत हन करके। तो ए देख सकथो, पूरा फूट गे हवय। एह ना पहले गाय रखत रहे संगवारी हो, इहाँ एहा कोठा रिहिस हवय। बनेच हे, बनेच हे, हो जाही। अउ तो एक झन तो रहिस का, कोने ते? हाँ, ईटा तो ए, नहीं, नहीं, ओकरे में निकल जा। बनात हन। खा जाही त ओमन काम। मन चले हन। कति हरे तुहर? ई हरे? आओ। अउ अतका हन के? कति परिया लेला? ओ दे दो, दोनों ला। ओ दोनों ला। हाँ, दोनों ला। ते धनिया हो गइस होही सब, प्याज जाग गे होही। ये दे, वो काट डारे नहीं देखा दे। ऐ? वो काटे नहीं, वो काट, हाँ, दोनों ही नहीं। माँ को काट डारे है। ये देखो संगवारी हो गे। तो सारा जगह हे। अउ ना जब वो एती घर बनही ना, तो मतलब काम बुता चलही, ते तो पाजे ही कहथे, ओकरे बर दीदी ला, वो दोनों ल देहे, ओती एती ओरा भाजी खाथे। हमन के प्याज इतना सारा जगह हे, का बोलबो, महंगा हो जाथे प्याज, ओकरे वजह से माँ ह जगा दे रथे कोला में। अरे, नहीं ये दिहू छर तो है का प्याज? दे हे? लहसुन हे? माँ अच्छे जगह हे का नहीं होला? थे तैला का देवत हे। ये तो हेल होथे ते। है ना? हे जी, हे दे। मैं तो नहीं पाया। असने थोनी, मैं नहीं चला, देख देख के तो रहा। ये का आए नहीं कर। मोबाइल में। देखा थे चरा संग गप गप मुंह में भरा थे तेला, तो देखा एला, दीदी ला। हाँ, मैं कहाँ चल दूसरे कहाँ साथ। पानी गिरा है तो। अरे चार्ज फुल है मोर मोबाइल में आज। तू पपीता तोड़ने वाली रही तो। तोड़, हाँ, जा। और आप देख जा रहे, खान दे। मम्मी, दे ना। पाके जी, हता क्यों? हाँ, तोड़बो चा। कब सुंदर जीजा जान बुलावे तोड़ी। जा बुलावे। बुलावा। कहाँ है? का? निक नेम हुब्बू कर दो। ए दी देखो संगवारी, हमन के कोला में कितना सारा पपीता है, देखो कितना बड़े बड़े। दे, दीदी तो ए, देखा, हम खा पपीता। अरे, हाँ जी, मस्त पाके है जी। ना? हाँ। एकदम ज्यादा पाके ल मत टोरिहा गा, गलगलहा ठीक लागथे। हाँ। कम पाके। दे साइड घलो के लोग लागत हे। दो बड़े हर हे का दीदी? ओ दे दीदी। हाँ, हाँ, हाँ। अति आथे दीदी के हस्बैंड, मतलब भैया, वो तोड़ही। आ छोटे छोटे भी तोड़ दहा ना। हाँ दीदी, ये नींबू में रस होही कि नहीं? कहाँ है नींबू? ए दे। अभी कहाँ के रस होही ओमा, नान नान। रहन दे, रहा करे ही। गर्मी में तो मतंग का में शरबत पानी पिया, बुता करा। हाँ। काय? ए देखो संगवारी हो, एती तोड़त हन हमन पपीता, तो भैया आ गे हे, भैया ह तोड़ही संगवारी हो। अउ ये देखो हमार बाड़ी के फूल, बहुत सुंदर फूल हे संगवारी हो, बहुत अच्छा खुशबू। का हो गे? ओ, बड़का तोरान दी हे, दे, बड़का हे ती हे, एमे अमरही दिन चखे। दीदी दुआर आ दिया, तोरे लाग देत हो। हैं? देख तो, हाव नहीं कहत हे। कभू कभू। हाँ, इंडक्शन के कत्ता लेट से पकथे, ओकरे वजह से तो रांधे के मन नहीं लागे। हमारे बेटी आज चालू, पापा चालू। दिन भर ला पवाए ओकरेच कर नहीं जाओ कहत। अब मैं बुलाहत नहीं, आ जा रूपा, हाँ। ए दारी आही, अब भूख लागिस ना, अब भूख लागथे तो मोर करा खोजथे। गा, 10 ठा ला कम नहीं होही। एकदम कच्चा थोड़ा ना हे, मतलब एकदम गलगलहा पाके थोड़ा ना हे। थोड़ा कच्चा हे, अच्छा लागथे जी, रहा हे। छनसा। भागी भैया, अउ मत टोर गा। अतका कत्ता सारा हो जाही। ए रहा, तोड़ दे तो लेग जा, हाँ, को दू ठा ला। तोड़ दे, तोड़ दे। सर्दी थोड़ी जा रही दीदी, अउ खा। एक ठा खा ले, हाँ। ज्यादा नहीं खाओ। ए दे भांची, जा कहाँ? जावा भांची, त गाड़ी लेके आ जावा। दीदी काटही। एदी संगवारी हो, दीदी काटत हे पपीता। अब सब कोई खाबो, जतका भी आए हे काम करोइया मन, अउ चारू के पापा, हंसा, मैं, हमन सब करके खाबो संगवारी। अउ जतका बहुत ज्यादा ज्यादा पाके रहिस ना, ओही सब ल तोड़त रहिस हे, कच्चा ह अपन नइ काटत। हमन सब खाथे दे पपीता। मस्त मीठा हे। भारी मीठा हे दीदी, भारी मीठा हे, मस्त। रहन दिया हे, दू चार ठन ले लिया। हाँ। एहू लान कर कत स्वाद होथे जी। एती मैं चारू ल दवाई पिलात रहे संगवारी हो, अउ एह ना दवाई पिए में भारी नाटक करथे संगवारी हो, नइ पिए या तो उल्टी कर देथे। नइ पिए, नइ पिए। मस्त मिठास हे। यो, अभी हमन के घर एती फूट चुके हे आधा अधूरा, अउ हमन ना संगवारी हो नया घर बनाने वाला हन, तेखर वजह से सब ला फोड़त हवे, तो फिर से नया बनाबो। अउ हमन के घरेच कहाँ रहिस संगवारी हो, एकदम माटी के छोटे से रहिस हे सीट वाला, तो अभी वो फूटने वाला हे संगवारी हो, तो मतलब ना घर में एकदम सीट भी आ जाथे। संगवारी हो, मैं नहीं होय। एती में चलात हो ट्रैक्टर। मस्त हे। ट्रैक्टर चलाना आसान नहीं है। बस मैं नहीं चलात रहे ट्रैक्टर, बस थोड़ा सा फोटो खिंचाए बर, स्टाइल मारे बर चघे रहे। हाँ, अउ तुम्हार भैया नहीं है घर में। अभी देखी, एती धान गदवाए, उसना चावल बा। तो संगवारी हो, मैं आप मन ल बताने वाला हूँ कि जो हमर ये वाला घर है ना, जो माटी के है, जो सीट वाला है, वो है ना, मतलब टूटना स्टार्ट हो गया संगवारी हो, एकदम ना पूरा सीट आथे। कैसे जी? देखो संगवारी हो, ये सब पूरा सीट आ जाथे घर में अभी तो। और ना देखो पूरा दीवाल ये होत हवय, तो बनाना बहुत जरूरी हो गया संगवारी हो, मतलब एकदम बहुत जरूरी हो गया है बनाना घर ला। तो बनाबो छोटे से, अभी तो फिलहाल धीरे धीरे बनाबो, एक बार में तो सकावे नहीं, काबर उतना ज़्यादा बजट भी नहीं है। तो रहे के पुरता कम से कम एक कमरा छपवा के रहना है। और